presented by Cross Music Bhojpuri। मरद मिलल बा ऐसन मम्मी काम करे में करेला कमी काम करे में करेला कमी मरद मिलल बा ऐसन मम्मी काम करे में करेला कमी ऐसन मरद मिले ना केहू और के अरे और के माई रे माई तोरा के हम कैसे बताई भातारा मिलल बा बकलोल रे माई रे माई तोरा के हम कैसे बताई बालमा मिलल बा बकलोल रे presented by Cross Music Bhojpuri। Mixed by संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। हमर चढ़ल जवानी के छोड़ देला छूछे सुत जाला रतिया के हमर सौंसे बदन जाला उमड़ उमड़ उ बुझे नाही बतिया के हमर चढ़ल जवानी के छोड़ देला छूछे सुत जाला रतिया के हमर सौंसे बदन जाला उमड़ उमड़ उ बुझे नाही बतिया के ओइनी जहिया से एकरा घरे हमर मनवा तो बड़ी हरे ऐसन मरद मिले ना केहू और के अरे और के माई रे माई तोरा के हम कैसे बताई भातारा मिलल बा बकलोल रे माई रे माई तोरा के हम कैसे बताई भातारा मिलल बा बकलोल रे Mixed by संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। कहियो जननी ना सुख हमके देले बा दुख माने नाही कहानवा के चौहान मनीष भतार अपन बदल विचार तू सुधारल रहनवा के कहियो जननी ना सुख हमके देले बा दुख माने नाही कहानवा के चौहान मनीष भतार अपन बदल विचार तू सुधारल रहनवा के सुजीत सन्यास से कहनी बात के न सुधरी है त छोड़ दे हम हाथ के ऐसन मरद मिले ना केहू और के अरे और के माई रे माई तोरा के हम कैसे बताई भातारा मिलल बा बकलोल रे माई रे माई तोरा के हम कैसे बताई मौगा मिलल बा मोर भातार रे presented by Cross Music Bhojpuri।